जय माता दी स्टूडियो वैनी, मिक्स बाय राम प्रताप विश्वकर्मा। के कोरा में जे आईबुना बेबी ना गाँव से बच के तू जाइबुना। बबुआ के कोरा में जे आईबुना बबी ना गाँव बलाक से तू जाइबुना। बाद में चिखइबू जबले मनवा के प्यास तू बुझइबू ना बबुआ के कोरा में जे आईबू ना बबी ना गाँव से बच के तू जाइबू ना। बबुआ के कोरा में जे आईबू ना बबी ना गाँव बलाक से तू जाइबू ना। तोहर भोर के जबले संजय अमित के सटइबू ना बबुआ के कोरा में जे आईबू ना बबी ना गाँव से बच के तू जाइबू ना। बबुआ के कोरा में जे आईबू ना बबी ना गाँव बलाक से तू जाइबू।